Hey guys, good morning, welcome back to my new vlog। तो गाइस, व्लॉग के शुरुआत होथे चिकू के स्कूल बस के छूटे से। तब दोनों भाई होथे कस के झगड़ा, मैं आगू में बैठूं, मैं आगू में बैठूं कहिके। छोटे टूरा आगू में बैठूं कथे, तहन बड़े टूरा कूदे ल धर लेथे। बड़े चिकू स्कूल चल देथे, तहन छोटे चिकू कस के रोथे। मोर गोदी ले नइ उतरो, नइ उतरो कहिके तमाशा करथे। तहन छोटे चिकू रिसा जथे। छोटे चिकू ल मनाए बर देथों मैं ह खउआ, तो नइ धरों कथे। फिर मैं चले जथों कपड़ा धोए बर। काबर कि चिखला म घोंडे रहों, सना गे हे मोर कपड़ा ह। आज कमाएंगा तभी तो कल खाएंगा ना मेरी जान। अब मोला लगिस भूख, त दबा के मैं ह खाना। अरे हरे चॉकलेट, जेला खाए से गुदगुदी पैदा होथे। अब मोला सोना है मेरी जान। 4 घंटा बाद सो के उठेंव अउ दबा के खाहूं मुर्रा। अब मोला घूमे ल जाना है गल्ली, तेखर सेती होत हूं मैं ह रेडी। अरे साले ल कपड़ा ल उल्टा, लकर धकर में होगे मोर से भोरहा। अब लगत नहीं तोर भाई स्मार्ट। घर से बाहर आके देखथों पानी सीटी रे सीटी रे गिरत हे ना। अब मैं चले गेंव कोठार कोती अउ बेंदरा मोला का बोलत हे, खेलेगा फ्री फायर? नहीं खेलों करके मार के भगा। अब मैं चढ़ गेंव पठउआ में, घचर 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 भूसा निकाले। तब तक के वीडियो लाइक शेयर सब्सक्राइब कर दे रहो। ए हरे हमर बछवा, सफेद कलर के कछुआ। अउ मैं कर देथों एला जल्दी जल्दी अंदर। अब मैं ह करत हों गुंगवा, ताकि मत चोरा के लेग जाए मुसवा। आज के होगे मोर काम खतम, मिलथन नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।